नाज़िर राज़ीदीरो भरसा ॻोठ मीहों खान जामड़ो में शहीद भुट्टो जी 42वीं वरसी तक़रीब मल्हाई वई। उन हवाले सां ॾिसूं था इदरीस अब्बासी जी ही रिपोर्ट। कब्रे एहतराम मानवारे भाव उस्ताद अली नवाज जामड़े साहब ज़ुल्फ़कार अली भुट्टे साहब जी 42वीं वरसी मल्हाए रहियो आहे त जीअं शहीद जे शहादत जे रत जो जज़्बो इंसान ज़ात में जागे। शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टे साहब जो ख़ानदान 1600 ईस्वीअ में रियासत खां अचे गड़ी खुदावक में दाख़िल थियो। वॾे में वॾे ख़ानदान जो नालो दोदा खान हो। उन दोदा खान खां वठी हलंदे हलंदे सर शाहनवाज़ खान भुट्टे साहब जे घर 5 जनवरी 1928 ते शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो साहब पैदा थियो। शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टे साहब सॼी ज़िंदगी ग़रीब अवाम लाइ सोचो। ग़रीबनि खे नौकरियूं ॾिनाई, स्टील मिल ॾिनाई, एटम बम ॾिनाई। अमीर ऐं ग़रीब खे साॻीअ कुर्सीअ ते वेहण जो हुकुम भुट्टे साहब कानून तय कयो ऐं आख़िरी मोहतरमा खे इहो सम्झायईं त जेकॾहिं ज़िंदगीअ जे आख़िरी लम्हनि ताईं ग़रीब अवाम सां साथ ईअं निभाइजांइ। जीअं शहीद थींदो आहे बिना कंहिं वजह जे त उहो ईअं सम्झो त शहीद ज़िंदा हूंदो आहे। जेकी 4 दोस्त असां गॾिजी जेके हिते शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टे जे रूह खे एसाले सवा पहुचाइण लाइ गॾु थियूं त इंशाअल्लाह शहीद जो रूह बि असांजे हिन महफ़िल में ज़रूरु हूंदो। लाइ मां इहो अर्ज़ु कंदो त भुट्टे साहब जहिड़ा जेकॾहिं असांजे पाकिस्तान में लीडर पैदा थियनि त इंशाअल्लाह असांखे असांजो मुल्क जेको आहे सो पेरस हुजे हा, ग़रीबनि खे रोज़गार मिले हा। छो त भुट्टे साहब थोरे वक़्त में 71 में जेको आइन पास करायो उन खां पोइ स्टील मिल जेका असांखे वठी ॾिनई, एकदम बम वठी ॾिनई, कैदी छॾाए ॾिनई ऐं काफ़ी कुझु भलाई जा कम रोड रस्ता ॾिनई। उन लाइ असां उन जी का बि जेका असां नथा उन लाइ असां कुझु करे सघूं।